नमस्कार जय जगन्नाथ जय पंचसखा आम सहित जोड़ी होती प्रताप प्रताप आम चैनल माध्यम 2 वर्ष पूर्व कहते बहु किसी भविष्य कथा कहते रत्नभंडार कथा कहला समस्त कहले ताला खोल आम करूँ ताला भंगा दियो वास्तव में जो आम भिडर कि समय पर देखिले ताला कटा जाइला भंगा होता तेरे से सत्यता कथा को लेकिन आमर प्रताप कहती तेरे आम ए पचारा जे श्रीक्षेत्र में पतित पावन बाना को किलो नहीं जाता इंडिया पाकिस्तान युद्ध होता किछि दिन तले पुणी से श्रीमंदिर में देखा जाता चेमेणिया बुलुची तो तापर अनेक किसी घटना घटी एवं देखा जाजपुर जो बस आम बिरजा मंडल जाजपुर जो अंचल अच्छी बिरजा मंडल अच्छु तो यू आम आरंभ होना जो डायरिया जो कलरा व्यापुची सारा राज्य को व्यापिला समस्त जिला को व्यापी तेरे यार भयावहता ए बढ़ी चलती प्रताप कौन कहे जेहेतु ये परिस्थिति गति कर देखा इज्राएल एवं जो रही ईरान ता भितर युद्ध घमाघट होती रूसिया यूक्रेन होता एवं इज्राएल हमास हो इंडिया पाकिस्तान होता देश देश भितर समस्त देश भितर प्रायतः युद्धर विभीषिका भितर सारा विश्व गति कर कौन कह जुग को जुग यही माते परमानंद ये जगते दृष्ट निवारी संत पालु तू नाथ परम दयालु तो पादे करू थिले लय कोटिए जन्म पाप खेय तो पादे करू थिले लय कोटिए जन्म पाप खेय। सर्वप्रथमे गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरव्य नम अलापर आपण जुग को जुग ही मते परमानंद ए जगत दुष्ट निवारी संथपाल तू नाथ परम दयालु तोपादे करुथिले लय कोटिए जन्मर पाप खेय। जो आज विश्व ब्रह्मांड रे भागवत आपणकर जहाँ जगन्नाथ दास निजास देइछन बा गोटे उक्ति लिखिछन पिंड ब्रह्मांड एकमत जानती सुज्ञानी पंडित तेणु जुग को जुग ही मते परमानंद ये जगते दृष्ट निवारी संथपाल तू नाथ परम दयालु तोपादे करुथिले लय कोटिए जन्मर पाप खेय। आपण जो युद्ध कथा पचारचंती बा आपण जो हईजा बेमार बा महामारी जो आसुची ता कथा पचारचंती से बहुत दूर रे तेणु महापुरुष जो वाक्य लिखि जाइछन बा महापुरुष जो वाणी दे जाइछंती ता अक्षर अक्षर सत्य ताकू केई काटी परिवार माने क्षमता नहीं जहाँ लिखि जाइछन ताहा घटुच किंतु जो जुग पुरुष जुग को जुग ही मते परमानंद ए जगत जो लीला करिवे से जुग पुरुष कांती जे लीला करिवो से कहती आपण सर्व जगार आपण देखंतु जहाँ जो बाकर बाइट देउछंती बा जहाँ मालिकार प्रचार प्रसार चली जहाँ पादरे लय कले कोटि जन्मर पाप क्षय हो जिवो जेतबेले गोटे मानव ये शरीर धारण करी ये इह धाम को ये मर्त्य धाम को ये धराधात्री धरित्री वक्ष को जेतबेले आसुची से कहा दयार आसुची प्रभुर दयार आसुची प्रभुर कृपार आसुची तेणु ये मर्त्य जगत रे से जन्म हवा परे तार निजर क्रियाकर्म से करवा दरकार एवं ये भवसागर पारी हवा पाई गुरुपाद आवश्यक गुरुर शरणागत हवा दरकार तेणु आपण झाड़ा बांती महामारी विभिन्न प्रकार आसी महापुरुष लिखिं हम किंतु से जो लीला पुरुष से कहती आपणकर भविष्यत मालिकार पदे कहबी कहला पर आपण जो प्रश्न पचार से प्रश्नर उत्तर मु यथासंभव चेष्टा कर दवापाई तेणु अहनिशि भज कल की मंत्र को अहनिशि भज कल की मंत्र को कंठे करी जपा माला कंठे करी जपा माला घोटिलाणी शेष बेला घोटिलाणी शेष बेला नाम भजन रे न कर हेला नाम भजन रे न कर हेला एटा भविष्यत मालिका अच्युतानंद महापुरुषंकर लेखा है नाम भजन रे नकर हेला ताले ये जो नामटा ये नाम रूपक जो जिनस बा नाम रूपक जो अमृत जो अमीय रस आकु दब किए
ये जो नाम रूपक अमृत अम्य रस दब किए गुरु तेणु महाप्रभु ये आपणकर अभिराम परमहंस कहते कली रे गुरु होइबे पण पण शिष्य नथिबे केही जण पथर नौकार बसिबे जाई आग बसिबे पथर नौकार जाई तापर शिष्य को बसाई बुड़ीबे अथल जले जाई तेणु गुरु गरे गुणातीत रर रूप वर्जित रूप गुण द्वय नास्ति तस्मै श्री गुरभ्यो नमो नमः तेणु ये जो नामटा को दब किए बर्तमान तो सहस्र नाम चली 1008 नाम भी चली से नाम आमे पारि परिबा से नाम आमे पारि जो आपणकर महापुरु आसीथिले आपणकर चैतन्य महाप्रभु नदिया नवदीपुर आसिले आपणकर पुरी श्रीक्षेत्र पंचसखांक सहित भेट हेले हरे राम कृष्ण नाम देदेले देला परे 1500 ख्रीष्टाब्द आसिक पंचसखांक सहित मेली हेले अति बड़ी जगन्नाथ दास को उपाधि देले अति बड़ी जगन्नाथ दास बोली उपाधि देदेले हरे राम कृष्ण नाम देदेले हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे ये जो हरे राम कृष्ण ये त्रिबीजरे सत रज तमरे काम चलला संसार को दिग्दर्शन दबा पाई संसार रे प्रभुंकर नाम को स्मरण करने भक्तंकर चेता को चैतन्य को जागृत करने हरे कृष्ण नाम देदेले चैतन्य महाप्रभु 1500 ख्रीष्टाब्द आसी नदिया नवदीपुर आसी पंचसखांक सहित मेल हो पुरी बड़दाण्डे अति बड़ी जगन्नाथ दास को देले उपाधि देला परे यही नाम देदेले वर्तमान हरिनाम किमी चली कौ हिसाब से चली जदि से हरिनाम को धरिकी पारी हो जिबे ताले विश्वर वर्तमान कहीं पारु ना गुरु राम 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 गुरु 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 कृष्ण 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 गुरु गुरु तेणु ये नाम हूँ कली जुगर सर्वश्रेष्ठ करदेला नाम तेणु से नामटा आमे आमको प्राप्ति किमिति हब नामटा जे बजार बिक्री होने कि कोठी थुआ हैने कि का घर आलमारी थाकर थुआ हैने कि कोठी पड़ीने ताको आमे गोटे आनिबा कि रखिदबा नाम रे मारिब नाम रे तारिब नाम रे करिब पारी नाम ब्रह्म रे बिहरिले ता साथे हेबु भगारी नाम रे मारिब नाम रे तारिब नाम ब्रह्म रे बिहरिले ता साथे हेबु भगारी तेणु ये जो नामटी किए दब से जो नामटी संसार जो आमे आसंती जो नाम बोली गोटे अम्य रस अच्छी अमृत अच्छी से नामटा आमे किमिति पाइबा तेणु किए कुआड़े जाऊ से जुआड़े जाऊची जाऊ मु आपन प्रथम कहि जुग को जुग ही मते परमानंद ए जगत दृष्ट निवारी संथ पालू तू नाथ परम दयालु जेतेबेले जुगर उत्पात वित्पात समय हो जाए जो धर्मर ग्लानि घटे अधर्मर प्रादुर्भाव बढ़ी जाए से धरापृष्ठ को बक्ष पृष्ठ को स्वयं परम ब्रह्म परम पुरुष निजे पदार्पण करती निजे आसती एवं जोनि जन्म होगी आसती आसिला पर ये धर्म भवसागर उद्धार करने भकत निमंते से धर्म नामटा को धरती एवं सचराचर जगत जीव जगत धर्मटा को स्थापन करती तेणु ए गुरु से नाम किए दब गुरु देवे ना सदगुरु देवे ना ईश्वर देवे ना भगवान देवे ना किए किए देवे कि से गुरु जो नामटा बर्तमान संसार चली जदि से नामटा ठीक बा यज्ञ बर्तमान देखो चारिआडे यज्ञ होउछि विश्व शांति महायज्ञ विश्वर शांति पाई विश्वर कल्याण पाई विश्वर धर्म स्थापन पाई विश्व शांति महायज्ञ होउछि विश्व शांति महायज्ञ ताले से जो विश्व शांति महायज्ञ होछि विश्वर शांति अछि कि बाप पुअर बाड़ा बाड़ी स्वामी स्त्री गड़ा गड़ी भाई भाई रे हणाहणी डेली टंका पाई पैसा पाई माड़गोल ताले विश्व शांति महायज्ञ काई जो स्थिति नहीं प्रश्न रही जे जाजपुर जो डायरिया आरंभ होलानी सारा राज्य रे व्यापिलानी एवं जो युद्ध कथा ताकू नहीं कि कोन वर्तमान जो हईजाबा महामारी आसी से महामारीटा आपणकर ज्येष्ठ पूर्णिमा ठारू आरंभ हैला ज्येष्ठ पूर्णिमा ठारू आरंभ हो गला
ତେଣୁ ଜ୍ୟେଷ୍ଠ ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କର ୟୁଟ୍ୟୁବ ଚ୍ୟାନେଲ ଅନେକ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ସାଧୁ ସନ୍ଥ ଅଛନ୍ତି ସେମାନେ ସେଟାକୁ କହିବା କଥା ଯେ ଅମକ ଦିନ ଏଇ ଦିନ ଆସିବ ଏଇ ମହାମାରୀ ଆସିବ ବିଶ୍ୱ ବିରାଶ କରିବ ବିଶ୍ୱ ସଚେତନ ହୁଅନ୍ତୁ ବା ଯାହା ହୁଅନ୍ତୁ ବା ଯାହା କରନ୍ତୁ। ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ଯୋଉ ହିସାବରେ ମାଡିଛି ସେ ବର୍ତ୍ତମାନ ଯୋଉ ହିସାବରେ ମାଡିଛି ବର୍ତ୍ତମାନ ଅନେକ ଯୋଉ ଜାଗାକୁ ପ୍ରଭାବ ପକେଇଛି। ପ୍ରଥମେ ଯାଜପୁର ଆରମ୍ଭ ହେଲା କାହିଁ କଟକରୁ ଆରମ୍ଭ ହେଲାନି ଭୁବନେଶ୍ୱରରୁ ଆରମ୍ଭ ହେଲାନି ଭଦ୍ରକରୁ ଆରମ୍ଭ ହେଲାନି ଯାଜପୁର କାହିଁକି ଆରମ୍ଭ ହେଲା ବିରଜା ମଣ୍ଡଳରୁ ଆରମ୍ଭ ହେଲା ଯୋଉଠୁ ଆରମ୍ଭ ସେଇଠି ଶେଷ ଯୋଉଠୁ ଆରମ୍ଭ ବର୍ତ୍ତମାନ ସ୍ଥଗିତ କିଛି ଦିନ ପାଇଁ ହେଇଯିବ ହେଇଗଲା ପରେ ପୁଣି ମହାମାରୀ ଓଡିଶାକୁ ମାଡିବ ଓଡିଶାକୁ ମାରିଲେ ଜନବହୁଳ କ୍ଷତି ହବ ଆପଣଙ୍କର ପଶୁପକ୍ଷୀ ଉପରେ କ୍ଷତି ହବ ଏଇ ପ୍ରକାର କ୍ଷତି ହବ। ତେଣୁ ଆଧୁରୁ ରକ୍ଷା ପାଇବ କେମିତି କେହି ଚିନ୍ତା କରିଛନ୍ତି? ଏଇ ଯୋଉ ଜିନିଷ ଯୋଉ ମହାମାରୀ ଆସୁଛି ବା ହଇଜା ଆସୁଛି ବା ଯେକୌଣସି ଡିଜିଜ ଗୋଟେ ଆସୁଛି ଗୋଟେ ଭାଇରସ ଆସୁଛି ଆଧୁରୁ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ପୁଣି ମହାପୁରୁଷ ଲେଖିଛନ୍ତି ନା ଖାଲି ବୁଡେଇ ଦେବେ ଡୁବେଇ ଦେବେ ମାରିଦେବେ ଇଏ କରିଦେବେ କିଛି ନାହିଁ। ଆର ପ୍ରତିକାର ବିକଳ୍ପ ବ୍ୟବସ୍ଥା କିଛି ଅଛି? ବିକଳ୍ପ ବ୍ୟବସ୍ଥା ହଉଛି ଯାହାକୁ ଆପଣ ବିକଳ୍ପ ବ୍ୟବସ୍ଥା କହିବା ବା ଯାହା ଦ୍ୱାରା ଆମେ ଭବସାଗର ଉଦ୍ଧାର ହବା ସେ ଭବସାଗର ଉଦ୍ଧାର କରିବା ପାଇଁ ଆମେ ଉଦ୍ଧାର କରିବା ପାଇଁ କାହା ପାଖରେ ଯାଇ ପହଞ୍ଚିବା? ଉଦ୍ଧାର କରିବା ପାଇଁ ଆମେ କାହା ପାଖରେ ପହଞ୍ଚିବା? ବର୍ତ୍ତମାନ ତ ଜାଗା ଜାଗା ଠାକୁର ବାହାରୁଛି ଜାଗା ଜାଗା ବର୍ତ୍ତମାନ ବିଶ୍ୱରେ ତ ଯୋଉଠି ନାହିଁ ସେଠି ଠାକୁର ବାହାରୁଛି ପ୍ରତ୍ୟେକ ଜାଗାରେ ଠାକୁର ବାହାରୁଛନ୍ତି। ତାହେଲେ ଠାକୁର ଯଦି ବାହାରୁଛନ୍ତି ନାମ ତ ସମସ୍ତେ ପାଖରେ ଅଛି ସମସ୍ତେ ଦେଉଛନ୍ତି ତାହେଲେ ନାମ ବଳରେ ତ କଳି ଯୁଗରେ ଶ୍ରେଷ୍ଠ କଲା ନାମ କଳି ଯୁଗରେ ଶ୍ରେଷ୍ଠ କରିଛି ନାମ। ତେଣୁ ନାମ ବଳରେ ଆମେ ଉଦ୍ଧାର ହବା ତେଣୁ ସେଇ ନାମଟା ଦବ କିଏ? ସେ ଲୋକ ଆସିଛି କି ନାହିଁ ସେ ଲୋକ ଦେବେ କି ନାହିଁ? 12 ବର୍ଷ କଲେ ଗୁରୁ ସେବା ଗୁରୁ କହିଲେ କିଛି ଦେବା। ଯୋଉ ମହାମାରୀ ବା କଥା ପଚାରିଲେ ବା ହଇଜା କଥା ପଚାରିଲେ ଏଇଟା ଆପଣଙ୍କର ଯାଜପୁରରୁ ବ୍ୟାପିଲା ଯାଜପୁର ଆରମ୍ଭ ହେଇଗଲା ମା ବିରଜା କ୍ଷେତ୍ରରୁ ଆରମ୍ଭ ହେଇଗଲା। ବିରଜା କ୍ଷେତ୍ରରୁ ଆରମ୍ଭ ହେଲା ପରେ ବର୍ତ୍ତମାନ କିଛି ଜିଲ୍ଲାକୁ ବା କିଛି ଅଞ୍ଚଳକୁ କିଛି ଏରିଆକୁ ବ୍ୟାପିଲା। ବର୍ତ୍ତମାନ କିଛି ଦିନ ପାଇଁ ସ୍ଥଗିତ ରହିବ। ପ୍ରଭୁଙ୍କର ଇଏ ଗୋଟେ ଚେତାବନୀ ପ୍ରଭୁଙ୍କର ଭକ୍ତ କାହିଁକିନା ଆପଣଙ୍କର ପରମ ବ୍ରହ୍ମ ମତେ ବି ଯେ ମହା ଅଦ୍ଭୁତ ଲାଗୁଅଛି ମତେ ତେଣୁ କି ପୁଣ୍ୟ କରିଥିଲା କଳି ଆଜ ଭକତ ହୋଇଲେ ମେଳି। ପ୍ରଭୁର ଭକ୍ତ ପ୍ରଭୁର ଅଂଶ ବଂଶ ଏବଂ ପ୍ରଭୁର ଭକ୍ତ ମାନେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ବିଶ୍ୱରେ ମଧ୍ୟ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ହୁଏତ ଚେତାବନୀ ହେଇଥାଇପାରେ ଏବଂ ଦେଶବାସୀ ମାନଙ୍କ ପାଇଁ ବି ଚେତାବନୀ ହେଇଥାଇପାରେ। ଭକତ ଉଦ୍ଧାର ନିମନ୍ତେ ପ୍ରଭୁ ନିଜେ ଆସିଛନ୍ତି ତେଣୁ ଇଏ ପ୍ରଭୁଙ୍କର ଯଦି ଭାବିବା ଆମେ ଜାଣିବା ଗୋଟେ ଚେତାବନୀ। ଯଦି ଏ ଚେତନାକୁ ଯଦି ନ ଜାଣି ପାରିଲେ ବା ଲୋକଙ୍କର ଚେତନା ଶକ୍ତି ନ ଆସିଲା ତାହେଲେ ଇଏ ପୁଣି କିଛି ଦିନ ସ୍ଥଗିତ ହେଇକି ପୁଣି ଆପଣଙ୍କର ପୁରୀ ରଥ ଯାତ୍ରା ଯିବ ବାହୁଡା ପରେ ପରେ ପୁଣି ସେଟା ଓଡିଶାକୁ ପୁରା ଓଡିଶାକୁ ବ୍ୟାପିବ। ଆଉ ଯୁଦ୍ଧ କଥା ଯୁଦ୍ଧ ବର୍ତ୍ତମାନ ଯୁଦ୍ଧର ତ ବିଭୀଷିକା ଡେଙ୍ଗୁରା ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣଙ୍କର ଅଲରେଡି ଯୁଦ୍ଧର ଡେଙ୍ଗୁରା ବାଜି ସାରିଛି ଯୁଦ୍ଧର ଡେଙ୍ଗୁରା ବାଜି ସାରିଛି। ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ସେଇ ନାଇଁ କହିଛି ଯୁଗକୁ ଯୁଗ ହିଁ ମତେ ପରମାନନ୍ଦ ଏ ଜଗତେ ଦୁଷ୍ଟ ନିବାରୀ ସନ୍ଥ ପାଳେ ତୁ ନଥ ପରମ ଦୟାଳୁ। ଯିଏ ଯୁଗ ପୁରୁଷ ଯିଏ ଲୀଳା ପୁରୁଷ ଯିଏ ଆସିଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ଯାଜପୁର ଟାକୁ ଆଇଡେଣ୍ଟିଫାଏ କରାଯାଉଛି ବା ସମ୍ବଳ ନଗରରେ ପ୍ରଭୁ ଜନ୍ମ ହେଇଛି। ବର୍ତ୍ତମାନ ସମ୍ବଳ ନଗର ଟାକୁ ଆଇଡେଣ୍ଟିଫାଏ କଲେଣି କି ପ୍ରଭୁକୁ ଖୋଜିଲେଣି କି ପ୍ରଭୁଙ୍କୁ ପାଇଲେଣି କି? ଆଉ ଯଦି ପ୍ରଭୁଙ୍କୁ ପାଇନାହାନ୍ତି ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଖୋଜି ନାହାନ୍ତି ତାହେଲେ କଳଙ୍କି ମନ୍ତ୍ରଟା କିଏ ଦବ? ଅହନିଶି ଭଜ କଳଙ୍କି ମନ୍ତ୍ରକୁ କଣ୍ଠେ କରି ଜପାମାଳା ନାମ ଭଜନରେ ନକର ହେଳା ଘୋଟିଲାଣି ଶେଷ ବେଳା। ଯଦି ପ୍ରଭୁ ଆସିଛନ୍ତି ତାହେଲେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ବର୍ତ୍ତମାନ ଠାବ କରନ୍ତୁ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଠାବ କରନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ କୋଉଠି ଜନ୍ମ ହେଇଛନ୍ତି କୋଉଠି ଅଛନ୍ତି ଏବଂ ପ୍ରଭୁ ସେ ଯେଉଁ ପ୍ରଭୁ ଆସୁଛନ୍ତି ସେ ତା ଲୀଳା ଖେଳାଟା ସିଏ ଯୁଦ୍ଧ କଥା କୁହାଉଛି ଯୋଉ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ ପ୍ରାୟ ଥ୍ରେଟିଂ ଦଉଛି ଆମେରିକା ସବୁବେଳେ ପରମାଣୁ ବୋମ ପକାଇବା ପାଇଁ ଇସ୍ରାଏଲ ହମାସ ର ଭିତରେ ଏଇନାକେ ଚାଲିଥିଲା ଇରାନ କୁ ବ୍ୟାପିଛି ଇରାନ ମଧ୍ୟ ପ୍ରତିଶୋଧ ନେଇଛି ଆକ୍ରମଣ ପ୍ରତି ଆକ୍ରମଣ ଯୋଉ ଜୋରଦାର ଚାଲିଲାଣି ତ ଏହା ଭିତରେ କୁହାଉଛି ତୃତୀୟ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ କଥା କେବେ କଣ ତୃତୀୟ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ? ତୃତୀୟ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ କଥା ଯୋଉ ଆପଣ ପଚାରିଲେ ବଢିଆ ସୁନ୍ଦର ପ୍ରଶ୍ନ ସୁନ୍ଦର କୋଶ୍ଚିନ ଏବଂ ବିଶ୍ୱ ପାଇଁ ଏହା ଜରୁରୀ ବା ଆବଶ୍ୟକ ଏବଂ ଭକ୍ତ ମାନଙ୍କ ପାଇଁ ଜନସାଧାରଣ ମାନଙ୍କ ପାଇଁ ଏହା ଆବଶ୍ୟକ ଚେତାବନୀ ଆଙ୍କ ଭିତରେ ପ୍ରଭୁ ଦେଇ ଚାଲିଛନ୍ତି। ସେ ଯୁଦ୍ଧର ମଞ୍ଜି ଅଲରେଡି ପୋତା ସରିଛି। କେବେଠୁ? ଯୁଦ୍ଧର ମଞ୍ଜି ଅଲରେଡି 2 ବର୍ଷ ତଳେ ପୋତା ସରିଛି। ୟୁକ୍ରେନ ଯୁଦ୍ଧ ନା ଆପଣଙ୍କର ଯୋଉ ରୁଷିଆ ନୁହଁ ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଭିତରେ କଳି ଲାଗିବ ଟୋଟାଲି କଳି ଲାଗିଲା ପରେ ଆପଣଙ୍କର ଡିସେମ୍ବର
ନଭେମ୍ବର ଡିସେମ୍ବର ଭିତରେ ଯୁଦ୍ଧର 2025 ଅବପାତ ଦେଖାଯିବ। ଦେଖାଗଲା ପରେ ସେଟା ବି ଭୟଙ୍କର ରୂପ ନବ। ଆଚ୍ଛା, ଯୋଉ ନ୍ୟୁକ୍ଲିୟର ବମ୍ ବା ପରମାଣୁ ବୋମା ସେ କଣ ମାନେ କ୍ଷେପଣା ଆପଣଙ୍କର ବର୍ତ୍ତମାନ ଭାରତ ପାଖରେ ଯୋଉ ଜୈବିକ ଶକ୍ତି ଅଛି, ଯଦି ଆପଣ ଏଇଠି ପ୍ରୟୋଗ କରନ୍ତି ତା 500-600 କିଲୋମିଟର ଭିତରେ ଶତ୍ରୁକୁ ପଦା କରିଦବ। ଏଭଳି ଶକ୍ତି ଅଛି। ଆଠାରୁ ମଧ୍ୟ ଆହୁରି ଆମେରିକା ଠାରେ ଆହୁରି ଅଧିକ ଶକ୍ତିଶାଳୀ ଅଛି। ତେଣୁ ଆପଣଙ୍କର ଆଉ ଗୋଟେ କଥା ମୁଁ ଏଇଠି ଟିକେ ଉଠେଇକି ତାପରେ ଯୁଦ୍ଧ କଥା କହିବି। ଶୁଣକୁ ଗୀତାରେ ବୁଝେଇଛନ୍ତି ବିନା ସଦ୍ଗୁରେ ଜ୍ଞାନ ନାହିଁ। ମୋର ମେନ୍ ପଏଣ୍ଟ ସେଇଠି ରହିଛି। ଆପଣ ଯୋଉ ଯୁଦ୍ଧ କଥା କହୁଛନ୍ତି, ଯୁଦ୍ଧ ନଭେମ୍ବର ଡିସେମ୍ବର ସୁଦ୍ଧା ଯୁଦ୍ଧ ତୃତୀୟ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ ହବ ଫାଇନାଲ। ମାନେ ଯୋଉ ମହାଭାରତର ଓଳିଆ ଯୋଉ ଯୁଦ୍ଧ ବାକି ରହିଥିଲା ସେଇ ଯୁଦ୍ଧ ହବ। ମହାଭାରତ ଯୋଉ ଯୁଦ୍ଧ ଓଳିଆ ଯୁଦ୍ଧ ରହିଥିଲା ସେଇ ଯୁଦ୍ଧକୁ ନେଇକି ତ ଯୁଦ୍ଧ ହବ। କିନ୍ତୁ ମହାଭାରତ ଯୋଉ ଓଳିଆ ଯୁଦ୍ଧ ରହିଥିଲା ସେଇ ଯୁଦ୍ଧକୁ ନେଇକି ବର୍ତ୍ତମାନ ତୃତୀୟ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ ହଉଛି। ତେଣୁ ତୃତୀୟ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ ଯୋଉ ହବ ସେ ଆମେ ତମେ କରିବାନି, ନିଜେ ପରମ ବ୍ରହ୍ମ ପରମ ପୁରୁଷ ନିଜେ କରିବେ। ତାହେଲେ ସେ ଯୋଉ ଡିସେମ୍ବର ମାସରେ ହବ ସେ ନିଜେ ପ୍ରଭୁଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ ନିଜେ ଇଏ କରିବେ, କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିବେ। କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିବ।